Presented by Jahid Music World Rampur। पटना रिकॉर्डिंग स्टूडियो बसंतपुर। मीटिंग करे बुधवार के सुनानी खबर तपसी ना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा कितना आइल बा रे हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा। Presented by Jahid Music World Rampur। गौआ में ये करे त भइल बाटे हाला तूल गइला ये करो खजाना के ताला झूठ नहीं कहिले सही नो आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा। Presented by Jahid Music World Rampur। पटना रिकॉर्डिंग स्टूडियो बसंतपुर। रीते सलहरी से रहतिया गच हो खाले ससी सावा से ओ कच्चा कच हो यादव भाग्य शुभ दिन आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा। सेंठौठ मार के जात रहे झार के जिला सिवाना मीटिंग करे बुधवार के सुनानी खबर तपसी ना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा। टोटल 10,000 आइल बा। Presented by Jahid Music World Rampur।